जवन बीत गईल उ बदलल ना जा सकेला, जवन आवे वाला बा उ आई। खाली आज तोहरे हाथ में बा। टेंशन में आदमी जियल भूल जाला। एगो सवाल बा, आज जवन सबसे बड़ा टेंशन बा तोहके का 10 साल बाद उ याद रही? शायद ना। समस्या जिंदगी के हिस्सा बा, बाकी जिंदगी के समस्या मत बनावा। ई हो जाई तब खुश रहब, ऊ हो जाई तब चैन मिली, ऐसा समय कबो ना आवेला। बाकी जवन समय चल जाई उ 10 साल बाद वापस ना आई। इहे सबसे बड़ा सच बा। समस्या तो चल जाला, बाकी कीमती समय वापस ना आवेला। है कि समस्या तो हमेशा आई, इंतजार करत रहबा जिंदगी इंतजार में निकल जाई। बाकी सुकून परिस्थिति से ना मिलेला, सुकून मन के शांति से मिलेला। छोट रहली तो मिठाई खाए के मन बहुत करे, बाकी वो समय जेब में पैसा ना रहे। अब जब पैसा आ गई तो डॉक्टर ही मिठाई खाए से मना कर देहन। आज खुद से पूछा का हम जियत हैं कि बस दिन काटत हैं? जिंदगी भगवान के उपहार है, ओके टेंशन में बर्बाद मत करा। समस्या तो हर दौर में रही, पहले भी रही, आज भी बा, आगे भी रही। यही से टेंशन से लड़ल जरूरी बा, बाकी जिंदगी से हारल जरूरी ना। जिंदगी ऐसन चीज बा जवन धीरे धीरे निकल जाला। आदमी के पता भी तब चलेला जब बहुत कुछ हाथ से फिसल चुकल होखेला। टेंशन के इजाजत मत दा कि ऊ तोहरे जिंदगी के सबसे सुंदर समय के चुपचाप चुरा ले जाए। जिंदगी मिलल बा जिए खातिर, चिंता में खो जाए खातिर ना। आदमी जिंदगी भर भविष्य के ठीक करे में लगल रहेला, ओही चक्कर में वर्तमान हाथ से निकल जाला।